खान तज दीनी, परसों की चिंता चित कीनी। तब रितराज प्रभा चल आई, वा दुहता डिग सेज बिछाई। सोए लोक धाम उठ गई, सिमरत खान घरी सो भई। निसगरी तिह गह जगवायो, खोज ताहि सुता ढिग आयो। रुत सुप्रभा दुहता लख धरी, दृढ़ गह जांघ दुहु रथ करी। हाय हाय कर रही पठानी, मद पीए जड़ कछु न जानी। दोहरा। लपट लपट ता सो रम्यो, रुत सुप्रभा तिह जान। मद उतरे तिह तज दियो, अपनी सुता पछान। धन छत्री जा को धर्म, श्री रितराज कुमार। संग सुता के कह बुझैगी, पतबरता हो बार। एक मधि दूजै धरना, तीजै अत धन धाम। पाप करे बिन क्यों बचै, बचै बचावै राम। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्र मंत्री भू संबंध 183वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त उपजूं चौपई। पांडव के पांचों सुत सूरे, अर्जुन भीम युधिष्ठिर रूरे। नकुल अवर सहदेव भणीजै, जां सम उपज्यो कौन कहीजै। 12 बरख बनबास बितायो, सोई बरख त्रैदसो आयो। देस बिराट राज के गए, सो बरख बितावत भए। दोहरा। जब करीच कहै द्रुपद जा, देखी नैन पसार। गिरयो मूरछ न होवै धरनै, मार करयो बिषम भार। चौपई। प्रगट भगन तन भेद जितायो, मिलन द्रुपद जा को ठहरायो। रानी पठे सुदेसन दई, कर ते पकड़ करीचक लई। दोहरा। कर के कर को अधक बल, अंचर गई छुराए। जन कर हेरे सवान को, भजत मिरगी अकुलाए। चौपई। तब अध कोप करीचक कह्यो, राजा हुतो जहाँ तह अह्यो। पाद प्रहार द्रुपद यह कियो, पांचों निरख पंड जन लियो। अति कोप भीम तब भर्यो, राजा मन नैन सो कर्यो। बोल द्रुपदा निकट सिखाई, जो करीचक सो कह्यो बनाई। दोहरा। चतुर द्रुपद जा अत हुती, अर पत कह्यो बनाए। एक बचन भाख्यो हुत, बीसक कही सुनाए। चौपई। द्रुपदी जो करीचक सो कही, तुम पै अनकरीज मैं रही। सूलन साल निस को तुम अहो, काम भोग मोहि साथ कमायो। सूलन साल भीम मह बैठायो, करीचक अरध रात्र गह आयो। तब ही पकड़ टांग ते लियो, टूक अनेक ताहि कर दियो। प्रात समय करीचक रिस भरे, केस द्रौपदी के दृढ़ धरे। जाहि अगन के बीच जरै है, प्रात गयो तह तोहि पठाहै। गह के केस ताहि लै चले, करीचक बीर सूरमा भले। तब ही कोप भीम अधक भर्यो, गह के तार बिरछ कर धर्यो। जाको कोप बिरछ की मारै, ताको मूंड चौथ ही डारै। कहूँ पकड़ टांग ते घावै, किसु केस ते आंच बगावै। कन्या बिखै करीचकन धारै, बरत चिता भीतर लै डारै। सहस पांच करीचक संग मार्यो, निज नारी को प्राण उबार्यो। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्र मंत्री भू संबांधे 184वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त उपजूं। दोहरा। एक बणज की भारजा अकबर बाद मझार, देव दैंत रीझै निरख श्री रन रंग कुमार। चौपई। श्री अकबर अखेठ सिधायो, ताको रूप निरख बिरमायो। सखी एक तिह तीर पठाई, ताहि आन मोहि देह मिलाई। तब चल सखी भवन तिह गई, वाको भेद जिदावत भई। सो हजरत के धाम न आई, हजरत जू गृह लै बुलाई। हजरत जब भवन तिह आयो, तब लागी सेज सुहायो। तब रानी तिन बचन उचारे, सुनहु शाह प्रानन ते प्यारे। कहो तो अब डार लग जाऊं, बहुर तिहारी सेज सुहाऊं। जो कह जात तहाँ ते भई, गृह की ऐंछ कवरिया दई। पद कह जाय सकल सुत दई, शंकर नाथ बलियावत भई। अत तब कोप बनक को भयो, छित्र उतार हाथ में लयो। हजरत कोप पनही सिर झारै, लज्जत शाह न बचन उचारै। जूतन मार भोरे दियो, वैसे दै दरवाजो लियो। दोहरा। प्रात भए कुटवार के, भए पुकारू जाए। काजी मुफ्ती संग लै, तहाँ पहुँची आए। चोर जार के साध को, शाह किदो बादशाहा। अपन ही चल देखिए, ए काजन को नाह। चौपई। पा त्रिया बचन भाख भज गए, हेरत ते अकबर कह भए। हजरत लजत बचन नहिं बोलै, न्याय रहो सिर आँख न खोलै। जे कोई धाम किसी के जावै, क्यों न ऐस तुरत फल पावै। जे कोई पर नारी सो भागै, पनहि इहाँ नरक तह आगै। जब एह भांत हजरत तह भयो, बहुर किसु के धाम न गयो। गयो। जैसा किया तैसा फल पायो, दुराचार चित ते बिसरायो। एक स्री चरित्र भखियानै, त्रिया चरित्र मंत्री भूषण बांधे। 185वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अपजूं दोहरा, मद्र देश कछत्र जात, अचल कला तिह नाउँ, अधक द्रव्यता के रहे, बसत दयालपुर गाउँ। चौपई। राव जब ही अस्ताचल गए, प्राची दिशा सन चंद्र प्रगटए। जा दीवटै तसकर धाए, ताके ताक भवन कहै आए। दोहरा। ठाढ़ भई तिह बालके, सिर पर खड़ग निकार, कै खन देह बिताए कै, नह तोय देह संघार। चौपई। जब अबला ऐसे सुन पायो, कछुक धाम को द्रव्य दिखायो। बहुरो कह्यो मैं द्रव्य दिखाऊं, जो मैं दान जीव को पाऊं। सवैया। काहे को आज संघारत, मोकै संग चलो मो बाल बताऊं। राख मता महाबत खान गए, सब ही एक बार सो ते हर ल्याऊं। पूतन पौत्रन लौ सब को, छिन भीतर आज दरिद्र बहाऊं। लीजो लूट सबै तुम ताके, मैं अपनो नह पान सो छुआऊं। चौपई। सुनत बचन तसकर ते भए, त्रिकै संग तहाँ लै गए। जह कोठा दारू को भर्यो, तही जाय तसकरन उचर्यो। दोहरा। अगन बान सो बान त्रिया, तही को दई चलाए। काल सबन तिन को हुतो, पर्यो तही सर्व जाय। चौपई। तसकर जार मसालें परे, दारू बिख अंगारे झरे। सब तसकर तब ही उठ गए, भूचर ते खेचर सो भए। दारू उडत चोर उड़ गए, सब ही फिरत गगन मो भए। 10 10 कोस जाय कर परे, हाड गोड नह मूंड उभरे। एकै बार चोर उड़ गए, जीवत एक न बाचित भए। एह चरित्र अबला तिह मार्यो, छल भे अपनो धाम उबार्यो। एह छल सब चोरन कह घाई, बहुरो धाम अपने आई। इंद्र बिशन ब्रह्मा शिव होई, त्रिया चरित्र तिन ते बचत न कोई। इत स्री चरित्र भखियानै, त्रिया चरित्र मंत्री भूषण बांधे। 186वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अपजूं। चौपई। काम कला कामन इक सुनी, बेद शास्त्र भीतर अत गुनी। ताको पुत्र न आज्ञा मानै, ता जाते मात कोप चित ठानै। कुबुध बिखी दिन रैन गवावै, मात पिता को द्रव्य लुटावै। गुंडन साथ करै गुजराना, करत कुबिरत पियत मद पाना। ताको भ्रा दुतिया सुभकारी, जूप रहत न कछु दुरचारी। तासो नेह मात को रहै, जाको बेग संघारै चहै। एक दिस जब सो घर आयो, सोत छापरी मांजत काया। टटिया द्वार आग तै दई, सुता को मात जरावत भई। सुत को मात जरावत भई। मात पूत को प्रथम संघार्यो, रोय रोय सब जगत सुनायो। मात पूत को प्रथम जरायो, रोय रोय सब जगत सुनायो। आग लगाय पान को धाई, मूर्ख बात न किन्हूँ पाई। इत स्री चरित्र भखियानै, त्रिया चरित्र मंत्री भूषण बांधे। 187वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अपजूं। चौपई। कंचन प्रभा जाट जा रहै, अत दुतवान ताहि जग कहै। भरता एक प्रथम तिन कियो, रुचियो न डार फांस हन दियो। केतक दिन नौर पद कर्यो, सो न रुचियो कटारी मर्यो। मास बिख औरे पद पायो, सो दै कै बिख त्रै घायो। चौथो नाम नायका कीनो, ताके हन पंचम कह लीनो। छठे मार सप्तमो घायो, अष्टम कै संग नेह लगायो। कर्म काल को सो नह भायो, जम धर भय ताहि तिन घायो। धृग धृग जान जगत ते करियो, हाहाकार सबन उचरियो। जब एह बात सुनत त्रिया भई, जानक बिन मारे मर गई। अब हूँ जरो नाथ तन तन जाई, इन सबहुन चरित्र दिखाई। अरन बस्त्र धर पान चबाए, लोग सबन को कूक सुनाए। जो कह हाथ सधौरो गह्यो, जरबो साथ नाथ कै चह्यो। दोहरा। सपत नाथ निज करन हन, कियो सती को भेष। ऊच नीच देखत धरन, पावक कियो परवेश। सपत नाथ निज हाथ हन, अष्टम को घर लाए। सब लोगन देखत जरी, ढोल मृदंग बजाए। इत स्री चरित्र भखियानै, त्रिया चरित्र मंत्री भूषण बांधे। 188वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अपजूं। दोहरा। भूप कलाना मा रहै, सुता शाह की एक। अधक द्रव्य ताके रहै, दासी रहै अनेक। चौपई। मिश्री को हीरा तिन लीओ, दियो, डबिया बिखै डार कर दियो। शाहजहां जै सभा बनाई, बहल बैठ ते ओर सिधाई। अरध बजार बिखै जब गई, सुंदर नारक बिलोकत भई। अधक दरब तै निकट बुलायो, निज गाड़ी के साथ लगायो। चलत चलत रजनी पर गई, सूरज छप्यो चंद्र दुत भई। बहल बिखे गए बाँह चढ़ायो, काम केल ते संग पुजायो। ज्यों ज्यों बहल हिलोरे खावै, उछरे बिना काज हो जावै। लखे लोग गाड़ी कर मारै, भेद अभेद न को बिचारै। भाख बैन ते बहल धवाई, काम रीत कर प्रीत पुजाई। भर कर भोग बाम सो कीनो, बीच बजार न किन्हूँ चीनो। दोहरा केल कर तिह चंचला, तहाँ पहुँची आए। शाहजहाँ बैठो जहाँ, नीकी सभा बनाए। चौपई। मिसरी कै हीरा कर लियो, लै हजरत कै हाजर कियो। शाहजहाँ तिन कछु न चीनो, 30,000 रुपैया दीनो। एह छल सो शाह छल गई, उठी सभा आवत सो भई। 15 सहस्र आप धरै लीनो, 15 सहस्र मीत को दीनो। दोहरा। शाहजहाँ छल मीत को, सो काम कलोल कमाए। धाम आन पहुँचत भई, सक्यो न कोऊ उपाए। तीसरी चरित्र बखानै, त्रिया चरित्र मंत्री भूप संवादै। 189वाँ चरित्र समाप्त, मस्त सो मस्त उपजूँ। चौपई। एक दिन बाग चंचला गई, हस हस बचन बखानत भई। श्री निसराज प्रभा तिर्यक तहाँ, ऐसी भाँत उचार्यो उहाँ। जो राजा ते बार भराऊँ, अपनी झाटै सबै मुंडाऊँ। तब धरै होड सगल तुम्हार हो, निज नैनन ए चरित निहार हो। जो कह कह सोभ भेष बनायो, देव अदेवन को बिरमायो। चरित्र सिंह राजा जब आयो, सुनहि बचन चंचला पायो। बैठ झरोखा दई दिखाई, राजा रहै रूप रुझाई। एक बार एह को जो पाऊँ, जन्म सहस्र लगे बल जाऊँ। पठे सहचरी लई बुलाई, प्रीत सहत रस रीत पुजाई। अबला तब मुरछित ह्वै गई, पान पान उचरत मुख भई। उठ कर आप राव तब गयो, ताके पान पियावत भयो। पान पिए बहुर सुध भई, राजै फिर चुंबन तिह लई। जब सुध मैं अबला कछु आई, बहुर काम की केल मचाई। दोउ तरन न को हारै, जो राजा ते साथ बिहारै। बहुर बाल एह भांत बिचारी, सुनो राव तुम बात हमारी। त्रिया की झांट न मूंडी जाई, बेद पुरानन मैं सुन पाई। हस कर राव बचन जो ठान्यो, मैं अपने जिअ साच न जान्यो। तैं त्रिया हम सो झूठ उचारी, हम मूंडेंगे झाट तिहारी। तेज अस्तरा एक मंगायो, निज कर गह कै राव चलायो। ताकी मूंड झाट सब डारी, दै कै हंसी चंचला तारी। दोहरा। पान भरायो राव ते निज कर झांट मुंडाए। होड जीत लेती भई, तिन अबला न दिखाए। इति श्री चरित्र बखानै, त्रिया चरित्र मंत्री भूप संवादै। 190वाँ चरित्र समाप्त, मस्त सो मस्त उपजूँ। चौपई। एक लाहौर छत्र जा रहै, राय प्रवीण ताहि जग कहै। अप्रमाण ते प्रभा बिराजै, देव जनन को लख मन लाजै। एक मुगल तिह नाथ कै, रीझो अंग निहार। गिर्यो मूरछ न होय धरन, बिरहा तन गयो मार। चौपई। धाम आन एक सखी बुलाई, बात सबै तिह धीर जताई। जो मोको तू ताहि मिलावै, अपने मुख मांगै सो पावै। तब सो सखी धाम तिह गई, ऐसो बचन बखानत भई। माता तोर बुलावत तोको, ताते पठे दयो हम मोको। जो जब बचन ताहि ते कह्यो, मिलबो सुता माता सो चह्यो। डोरी बिखे ताहि बैठार्यो, दर पड़दम दृढ़ ऐंठ सवार्यो। ताको दृष्ट कछु न आवै, कुटनी चाहे जहाँ लै जावै। मात न मिलै ताहि सिधाई, लै के धाम मुगल के आई। परदा तहि उघारा जाई, तास बेग जह सेज सुहाई। बहिया आन मुगल तब गही, चित्त मैं चक्रत चंचला रही। मेरो धर्म लोप अब भयो, तुरक अंग सो अंग भिट्यो। ताते कछु चरित बनाऊं, जाते छूट मुगल ते जाऊं। अब आयस तुमरो जो पाऊं, सब सुंदर श्रृंगार बनाऊं। बहुर आय तुम साथ बिहारो, तुमरे चित्त को शोक निवारो। दोहरा। हार सिंगार बनाय कै केल करो तव संग। बहुर तिहारे गृह बसो ह्वै तुम त्रिया अरधंग। चौपई। जो कहै बचन तहाँ ते गई, गृह को आग लगावत भई। कुटनी सहत मुगल को जार्यो, बाल अपनो धर्म उबार्यो। इत स्री चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूषन बांधे। 191वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अप जू दोहरा। तेज सिंह राजा बडो अपरमान जेह रूप, गान कला ता की सखी रत के रहै सरूप। चौपई। राजा को तासो हित भारो, दासी ते रानी कर डारो। जैसे करै रसायन कोई, तांबै सो सोना सो होई। अड़िल रैन दिना तिह धाम राव जू आवई, काम केल निस दिन तिस संग कमावई। दास एक पर सो दासी अटकत भई, हो पद की प्रीत बिसाह तबै चित ते दई। तिन चुगल ना पर गान कला अटकत भई, नृप की प्रीत बिसाह तुरत चित ते दई। जो दासी सो प्रेम पुरख को ठानई, हो धृग धृग ताको सब ही लोक बखानई। संग दासी कै दास कहो मुस्काय कै, संग हमारे चलो प्रीत उपजाय कै। काम केल कर जीहै कछु न लीजियै, हो गान कला जू बचन हमारो कीजियै। उठ दासी संग चली प्रीत उपजाय कै, नृप की ओर निहार न रही लजाय कै। जो दासी सो प्रेम पुरख उपजावई, हो अंत सवान की मृत मरै पछतावई। चार पहर में 4 कोस मार्ग चल्यो, जो कंदर्प को दर्प हुतो सब ही दल्यो। चहु ओर भ्रम भ्रम ते ही पुर आवही, हो गान कला तिल चुग न पैंडो पावही। अधिक समरथ ते भए हार गिर कै परै, जनक घाव बिन की आप ही ते मरै। अधिक क्षुधा जब लगी दोहन को आय कै, हो तब दासी सो दास कहो दुख पाय कै। गान कला तुम परो सो बोर अपनी करो, खर को टुकरा हाथ हमारे पै धरो। दास जबै खैबै को कछु न पायो, हो अधिक कोप तव चित के बिखै बढ़ायो। मार कूट दासी को दयो बहाय कै, आप लगो फल चुगन महा बन जाय कै। बेर भगत ता को हर जस निहार्यो, हो तिल चुगना को पकड़ भस कर डार्यो। बहत बह दासी सरता मह ते गई, जहाँ आय सवारी नृप की निकसत भई। निरख परिया राजा तिह लियो निकार कै, हो भेद अभेद न मूरख सक्यो विचार कै। चौपई। दासी काढ़ नदी ते लियो, बैठ तीरै सो बच कियो। किह निमित्त कै हाँ तै आई, सो कहियै मोहि प्रगट जताई। जब तुम अखेट कहै सिधाए, बहु चिर भयो गृह को नहिं आए। तुम बिन मैं अत ही अकुलाई, ताते बन गहरे मो आई। जब मैं अधिक त्रिखा तुर भई, पान पीवन सरता डिग गई। फिसलियो पाँव नदी मो परी, अध कृपा कर तुमहि निकरी। दोहरा। नीच संग कीजै नहीं, सुनो मीत कुमार। भेड़ पूछ भादो नदी को, गह उतर्यो पार। पानी उदर ता को भर्यो, दास नदी गयो डार। बिन प्राणन अबला भई, सक्यो न नृप विचार। फल भच्छत जच्छन गह्यो, दास दास को कीन। दासन कै संग दोस्ती, मत करियो मत हीन। इत स्री चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूषन बांधे। 192वां चरित्र समाप्त। महत सो महत अप जू। चौपई। तिरदस कला एक बर नारी, चोरन की अत ही हितकारी। जहाँ किछु का द्रव्य तिकावै, हींग लगाए तहाँ उठ आवै। हींग बास तस्कर जह पावै, तिसी ठौर कै साध लगावै। तिह ठां रहै साहु एक भारी, त्रिदस कला ताहू सो बिहारी। हींग लगाए त्रिया चोर लगाए, करते केल साहु चित आए। ता सो तुरत खबर त्रिया करी, मीत तिहारी मात्रा हरी। चोर चोर तब साहु पुकार्यो, अरध अपनो दरब उचार्यो। दोहू अन ताहि हेतु कर मान्यो, मूरख भेद न काहू जान्यो। अरध बाँट चोरन तिह दीनो, आधो दरब साहु ते लीनो। दोहू अन ताहि लख्यो हितकारी, मूरख किन्हू न बात बिचारी। चोर लाए पहरू जगाए, एह चरित्र ते दोऊ भुलाए। तस्कर कहै हमारी नारी, साहु लख्यो मोरी हितकारी। दोहरा। चंचलान के चरित को सगतन को उपाए। वह चरित्र ताको लखै, जाके स्याम सहाय। तीसरी चरित्र पखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूस बांधे। 193वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त सब जूं दोहरा। देवरान हंडूर को राजा एक रहै, नारा को होछा घनो सब जग ताहि कहै। एक दुसारन सो रहै, ताकी प्रीत अपार। तिन न बुलायो धाम को, आप गयो बिसुंभार अड़ेल। जब आयो नृप धाम दुसारिन जान्यो, निज पत सो सबही तिन भेद बखान्यो। खाद बिखै राजा को गह तिन डार्यो, हो पकर पानी हाथ बहुत बिध मार्यो। प्रथम केल कर नृप को धाम बुलायो, बनी न तासो पत सो भेद जतायो। पानन मार खत डार ऊपर कांटा दए, हो चित मो त्रास विचार पुरख त्रिया भज गए चौपई। प्रात सबै खोजन नृप लागे, रांधन सहज सोग अनुरागे। खतिया परे राव जू पाए, तह ते काढ़ धाम लै आए। तीसरी चरित्र पखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूस बांधे। 194वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त सब जूं दोहरा। 9 कोटि मरवार को जसवंत सिंह नरेस, जाकी महत आन सब रघुबंस वरस देस। चौपई। मानमती तिह की बर नारी, जनक चीर चंद्रमा निकारी। बितन प्रभा दूजी तिह रानी, जा सम लखी न किन्हूं बखानी। काबल दरो बंध जब भयो, लिख ऐसे खां बीर पठयो। अव रंग बोल जसवंत तिह लीनो, तव न ठौर भेज कै दीनो अड़ेल। छोर जहानाबाद तहां जसवंत गयो, जो कोऊ जाकी भयो संघारत तिह भयो। आय मिल्यो ताको सो ल्यो उबार कै, हो डंडिया बंगस तान पठान संघार कै। जीव अनमनो कितक दिन ताको भयो, ताते जसवंत सिंह नृपत सुरपुर गयो। दुर्मत दहन अधक धाम प्रभा तह पाए आय कै। हो तरन इत्यादिक त्रिया सब जरी बनाय कै। डीक अगन की उठी रानिन जौ कियो, नमस्कार कर सबद प्रदर्शन को दियो। कूद कूद कर परे नरेर नचाय कै, हो जनक गंग के माझ पछरा आय कै। दोहरा। विपिन कला दुत मान मत, चली जरन के काज। दुर्गदास सुन गत तिसै, राख्यो कोट इलाज। मेड़ते सथारे उदर, सुन रानी मम बैन। मैन मिलो हजर तनै, जासां अपने ऐन। चौपई। तब हाडी पत सो नह जरी, लरकन की आसा जिह धरी। छोर पिछोर दिल्ली को आए, शहर लाहौर पूत दो जाए। जब रानी दिल्ली मो गई, हजरत को ऐसी सुध भई। सहुअन कह्यो इन्हें मोहि दीजै, तुम मनसब जसवंत को लीजै। रनियन को सहुअन नह दयो, हजरत सैन पठावत भयो। रन छोरे उभांतो चारो, नर को भेष सबै तुम धारो। खान पुलाद जब चढ़ आए, तब रनियन सो यो बचन सुनाए। हमें नगज सैना मो दीजै, हिंदू धर्म राख कर लीजै। नावन को शुभ वार दियो, बालन सह देश मग लियो। राजपूतन रूमाल फिराए, हम मिलने हजरत को आए। तिनको किन्हीं न चोट चलाई, एह रानी हजरत पह आई। तुबक तले तै जब उबरे, तब ही काढ़ कृपान परे। जौने सूर सरोही बहै, जे बो टिकै न बख्तर रहै। एकै तीर एक असवारा, एकै घाय एक गज भारा। जा पर परै खड़ग की धारा, जनक बहै बिरछ पर आरा। कट कट सुभट धरन पर परही, चट पट आन पछरा बरही। दोहरा। रन छोरे रघुनाथ सिंह कीनो कोप अपार। छाह झरोखा ते के धरे, बाहत पे हथियार भुजंग छंद। कहूँ तोप बांके कहूँ बान छूटे, कहूँ बीर बानान के बकत्तर टूटे। कहूँ बाज मारे गजाराज जूझे, कटे कोट जोधा नहीं जात बूझै अड़ेल। खाई टांग अफूए राज सब रिस भरे, पोस्त भांग शराब पान कर अत लरे। छाह झरोखा धरे चित्र दिखाय कै, हो रन छोरा सुरलोक गए सुख पाय कै। रन छोरे रघुनाथ निरख कर रिस भर्यो, ताते तुरै धवाय जाय दल में पर्यो। जाको बहै सरोही रहै न बाज भार, हो गिरै मूर्छना खाय तुरत सो भूम पार। धन धन औरंग शाह तिन्है भाखत भयो, करहु इनको जाय दलहिया सदयो। जो ऐसे दो चार और भट धावही हो, बंक लंक गढ़ जीत छिनक मो ल्यावही। हांक हांक कर महाबीर सूरा धये, ठिला ठिली बरछन सो करत तहाँ भये। कड़ा कड़ी मैदान मचायो आय कर हो, भांत भांत बदित्र अनेक बजाय कर। तुम्मल जुद्ध मचत तह भयो, लै रघुनाथ सैन समहयो। भांत भांत सो बजे नगारे, खेत मांडै सूरमा हकारे। गह गह सहतर सूरमा धाये, देव अदेव बिलोकन आए। जा पर दोय करंधर धरै, एक सुभट ते दो दो करै। जाके अंग सरोही बही, ताकी ग्रीव संग नह रही। जाके लग्यो कोहत को बाना, पलक एक मैं तजै पराना। जाके घाय गुरज को लाग्यो, ताको प्राण देह तज भाग्यो। हाहाकार पखरिया करही, राठौरन के पाले परही। सवैया आन परे रिस रठौर, चहुँ दिस ते कर आ जुध लीने। बीर करोरन के सिर तोर, सो हाथन को हल काहन की दीने। रुंड परे कहुँ तुंड नृपान के, झुंड हियान के जात न चीने। कंबर के भौ टंबर के अंबर, अंबर छीन दिगंबर कीने। चौपई। ऐसी भांत सुभट बहु मारे, रघुनाथो सुरलोक सिधारे। स्वाम काज के प्रहन निभायो, हटियै पुरे जोध पहुँचायो। दोहरा। अत बर कै भारी जुझ्यो, तनक न मोर्यो अंग। सो कब काल पूरन भयो, तबही कथा प्रसंग। इति श्री चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूषण बांधे। 195वां चरित्र समाप्त। मत्त सो मत्त हव जू चौपई। चंद्रपुरी नगरी एक सुनी, अपर तम कला रानी बहु गुनी। अंजन राय बिलोक्यो जब ही, हर अर सर मार्यो तिह तब ही। ताको धाम बोल कर लियो, काम केल तासो दृढ़ कियो। बहुर जारे भांदो चारो, जिन मत लख पत हना तुम्हारो। त्रियो बाच तुम चित मैं नह त्रास बढ़ावो, हम सो दृढ़ कर केल कमाओ। मैं तुह एक चरित्र दिखै हूँ, ताते तुमरो सोग मिटै हूँ। दोहरा। पद देख तव सो रमो, गृह को दर्प लुटाए। नृप को सीस झुकाए हूँ, पगन तिहारे लाए। चौपई। तुम सब जोग भेष को करो, मोरी कही कान मैं धरो। मूक मंत्र कछ जाय सिखावहो, जाते जाको गुरु कहावहो। तब तिह काम जार सो कियो, मूक मंत्र राजा को दियो। आपन ताको गुरु कहायो, भेद अभेद राव नह पायो। जब राजा अंतःपुर आए, तब रानी जौ बचन सुनाए। गुर जो भ्रमावे राय न भ्रमियै, भली बुरी गुर करै सो छमियै। जो गुर गृह को दर्प चुरावै, सोग त्रिया तन केल कमावै। जो कुभ करै खड़ग को वारा, जो सिख भ्रमत लहै सो मारा। जिन न मंत्र कछु जिह दयो, तिन गुर मोल सिख को लयो। भगन मात जौ रमत निहरियै, सीस झुकाय रोस नह करियै। दोहरा। सभा प्रभ भीतर सुनी, जम की कथा रसाल। ब्यास सन सुक बकत्र ते, सो तुह कहो उताल। दोहरा। जम राजा रिख एक को, घर कै मैं कियो ध्यान। मात भगन रिख बाल सो, रत मानी रुच मान। चौपई। जब रिख चल अपने गृह आयो, त्रिय सो रमत पुरख लख पायो। धर्म विचार न तिह कछ कह्यो, तिह पग मात सुहामन चह्यो। सिर मो चरण सुहत धर रह्यो, धन धन ताको जम कह्यो। मैं हूँ काल जगत जिह घायो, तेरो धर्म बिलोकन आयो। सुनत हुतो तै सो तुह देख्यो, धर्म सकल तुमरो अव रेख्यो। तोरे बिखै कपट कछ नाही, जो मैं लह्यो साच मन माही। दोहरा। निरख सतता विप्र की, मन मैं मोद बढ़ाए। जीयन मुक्त ताको दियो, काल दान बर दाए। नृप को प्रथम प्रबोध कर, जारिह लयो बुलाए। प्रगट खाड डसवाय कै, भोग कियो सुख पाए। चौपई। तब लौं आप राव जू आयो, त्रिय सो रमत जार लख पायो। कथा संभार वह चुप रह्यो, तिनको कोप बचन नह कह्यो। चरण छुअन ताके चित चह्यो, वैसे जार भजत त्रिय रह्यो। तब जौ जार काढ़ कर दियो, मूरख सीस न्याय कर गयो। जड़ जान्यो मोहे गुरु भरमायो, भेद अभेद कछु नह पायो। एह चरित्र अबला छल गई, रत कर माथ टिकावत भई। दोहरा। पद देखत रत मान कै, नृप को मान माह टिकाए। धन दीन्हो सब प्रीत महै, सो चरित दिखाए। तीसरी चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूस बांधे। 196वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त थाप जू चौपई। त्रिया रण रंग मती इक कहियै, तस मैं अवर न रानी लहियै। अपरमान ते प्रभा बिराजे, जाको निरख चंद्रमा लाजै। एक दुर्ग तिन बडो तिकायो, यह रानी हथ पंथर उपजायो। डोरा पांच हंस असवारे, तामें पुरख 500 डारे। कछु आपको त्रास जितायो, एक दूत दुर्ग साहिब पठायो। ठौर कबीलन को यहाँ भाऊ, मैं तुरकन सो खड़ग बजाऊं। ते सुन बैन भूल ए गए, गढ़ में पैठन डोरा दए। कोट द्वार के जबै उतरे, तब ही काढ़ किरपान परे। समोह भयो तिन सहसो मार्यो, भाज चल्यो सो खेद निकार्यो। एह चरित्र दुर्ग गत दुर्ग लियो, तिह ठां हुक्म सो अपनो कियो। इति स्री चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूस बांधे। 197वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त थाप जू चौपई। शंख कुहर सुंदर कपनिजै, एक राव ते साथ रहीजै। एक बोल तव सखी पठाई, सोत नाथ सो जात जगाई। ताहि जगात नाथ ते जाग्यो, पूछन तन दूत तिह लाग्यो। यह जात लै कहाँ जगाई, तब तिन जो तिह साथ जिताई। मोरे नाथ जनाने गए, चौकी हित बुलावत भए। ता ते मैं लैन एह आई, सो तुम सो मैं भाख सुनाई। दोहरा। सोत जगायो नाथ ते, भुज ताकी गह लीन। आन मिलायो नृपत सो, सक्यो न जाड़ कछु चीन। इति स्री चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूस बांधे। 198वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त थाप जू। दोहरा। रतन सैन राना रहै, गढ़ चितौर के माहे। रूप सील सुच बरतन मैं, जा सम कह जग नाहे। चौपई। अधक सुआ तिन एक पढ़ायो, ताहि सिंगला दीप पठायो। तह ते एक पदमनी आनी, जाकी प्रभा न जात बखानी। जावै सुंदर पान चबावै, देखी पीक कंठ मैं जावै। ऊपर भवर ब्रह्म मतवारे, नैन जान दो बने कटारे। ता पर राव असगत अत भयो, राजकाज सब ही तज दयो। ताकी निरख प्रभा को जीवै, बिन हेरे तिह पान न पीवै। दोहरा। राघो चेतन दोहते, मंत्री ताहि अपार। निरख राव तिह बस भयो, ऐसो कियो विचार। चौपई। ताकी प्रतिमा प्रथम बनाई, जा सम देव देव न जाई। जंघो ते तिल ते लिख डर्यो, अतभुत कर्म मंत्रिन कर्यो। जब बचित्र नृप चित्र निहारै, बैठ सभा कछु काज सवारै। ताके तिलहि बिलोक्यो जब ही, भरम बढ्यो राजा के तब ही। तब नृप तिन मंत्रिन गह मार्यो, इन रानी सो काज बिगार्यो। दिव्य दृष्ट इनके कत होई, केल करे बिन लखै न कोई। जब मंत्री दो नृप मार्यो, शाह तनय तिन पूत पुकार्यो। एक चेतो पदमन नारी, जा सम कान सुनी न निहारी। अड़ेला। तनक भनक पदमन जब, सह कानन परी अमित सैन लै संग। चढ़त चित को करी, गढ़ गिरध कर जुध बहुत भांतन कर्यो। हो जैन लाभदी तबै, चित मैं रिस भर्यो। चौपई। निज कर लायत आप तिन खाए, गढ़ चितौर हाथ न आए। तब तिन शाह दगा जो कियो, लिख कै लिखो पठै दियो। सुन राना जी मैं अत हारो, अब छोड़त हूँ दुर्ग तिहारो। एक सवार सो मैं अब आऊँ, गढ़ निहार घरे उठ जाऊँ। राना तबे तबै यह मानी, भेद अभेद की रीत न जानी। एक सवार संग लै तह गयो, ताको संग अपने कर लयो। जो जो द्वार उतरत गढ़ आवै, तही तही सिर पाव बधावै। सप्त द्वार उतरत जब भयो, तब ही पकड़ नराधम लयो। ऐसी भांत शाह छल कीनो, मूरख भेद अभेद न चीनो। जब लंघ सब दुर्ग द्वार अद्वारन आयो, तब ही बांध तवन को ल्यायो। दोहरा। जब राना छल सो गह्यो, कह्यो हंत है तोहे। नातर अपनी पदमनी, आन दीजिए मोहे। चौपई। ता पदमन एह चरत बनायो, गौरा बादल निकट बुलायो। तिन प्रत कह्यो कह्यो मुर कीजै, हजरत साथ जवाब जो दीजै। अष्ट सहस पालकी सवारो, अष्ट अष्ट तामें भट डारो। गढ़ लग ल्याए सबन तिन धरो, तुम हजरत सो ऐस उचरो। एक बस्त्र हमरो तुम लीजै, प्रथम पालकी मैं धर दीजै। ता पर भंवर गुंजारत जाहै, भेद अभेद लोक नहिं पाहै। तब गौरे बादल स्यों कियो, जिह बिध मंतर पदमनी दियो। गढ़ के लहित डोर का धरी, पदमन अग्र पालकी करी। दोहरा। पदमन के पट कर पर घने भंवर, भंवर करै गुंजार। लोक सभै पदमन लखै, बस्त्र न सके बिचार। चौपई। ता मैं डार लोहार क लयो, ताको बस्त्र तवन पर दयो। छैनी और हथौड़ा लए, वा बढ़ई के कर मो दए। दूत दड़ीसै बचन उचारे, गृह आवत पदमन ने तिहारे। राना साथ प्रथम मिल आऊं, बहुर तिहारी सेज सुहाऊं। यो कह बड्डी तहाँ चल गयो, ताकी घटत बीर यह भयो। तिह पालकी प्रथम बिठायो, एह ते ओह डोरी पहुँचायो। एक ते निकर अवर मो गयो, अंत तहाँ ते निकसत भयो। एह छल तहाँ पहुँच्यो जाई, तब दुर्ग में बजी बधाई। गढ़ पर जब बधाई भई, सोवन काढ़ कृपानै लई। जा पर पहुँच खड़ग कर झार्यो, एकै घाय मार ही डार्यो। धुक धुक परे धरन पट भारे, जनक करवत्तन बिरछ बिदारे। जो जुझ मरे अधिक रिस भरे, बहुर न दिखियत ताजियन चरे। दोहरा। जैन लावदी शाह को तब ही दयो भजाए। रतन सैन राना गए गढ़ चरित दिखाए। गोरा बादल को देयो अध धन सोर भंडार, ता दिन ते पदमन भए बाढ़ी प्रीत अपार। इति स੍ਰੀ ਚਰਿਤ੍ਰ ਪਖਿਆਨੇ ਤ੍ਰਿਆ ਚਰਿਤ੍ਰ ਮੰਤਰੀ ਭੂ ਸੰਬੰਧ 199ਵਾਂ ਚਰਿਤ੍ਰ ਸਮਾਪਤ। ਮਸਤ ਸੋ ਮਸਤ ਉਪਜੁ। ਦੋਹਰਾ। ਤ੍ਰਿਗਤ ਦੇਸ ਈਸਵਰ ਵੱਡੋ, ਦੁਰਗਤ ਸਿੰਘ ਇਕ ਭੂਪ। ਦੇਖ ਤੇਗ ਪੂਰਬ ਪੁਰਖ ਸੁੰਦਰ, ਕਾਮ ਸਰੂਪ ਤੋੜਕ ਛੰਦ। ਉਡ ਗਿੰਦਰ ਪ੍ਰਭਾ ਇਕ ਤਾਕੀ ਤ੍ਰਿਆ, ਦਿਨ ਰੈਨ ਭਜੇ ਮੁਖ ਜਾਸ ਪੀਆ। ਬਿਸਨਾਥ ਪ੍ਰਭਾ ਤ੍ਰਿਆ ਤੌਰ ਕਰਹਿ, ਅਤਿ ਸੁੰਦਰ ਤਾਕੇ ਜਗਤ ਕਹਿ। ਬਿਸਨਾਥ ਪ੍ਰਭਾ ਤਨ ਪ੍ਰੀਤ ਰਹੈ, ਉਡ ਗਿੰਦਰ ਪ੍ਰਭਾ ਇਕ ਬੈਨ ਚਾਹੈ। ਦਿਨ ਰੈਨ ਬਤੀਤ ਕਰੈ ਇਹ ਕੇ, ਕਬਹੂੰ ਗ੍ਰਹਿ ਜਾਤ ਨਹੀਂ ਤਿਹ ਕੇ। ਚੌਪਈ। ਤਾ ਪਰ ਛਤਰ ਤਵਨ ਕੋ ਧਾਇਓ, ਦੁਰਗਤ ਸਿੰਘ ਦਲ ਲੈ ਸਮੁਹਾਇਓ। ਮਚਿਓ ਜੁਧ ਅਤਿ ਬਜੇ ਨਗਾਰੇ, ਦੇਵ ਅਦੇਵ ਬਿਲੋਕਤ ਸਾਰੇ। ਉਮਡੇ ਸੂਰ ਸਿੰਘ ਜਿਮ ਗਾਜਹਿ, ਦਉ ਦਿਸਨ ਜੁਝਉਆ ਬਾਜਹਿ। ਗੋਮੁਖ ਸੰਖ ਨਿਸ਼ਾਨ ਅਪਾਰਾ, ਗੋਮੁਖ ਸੰਖ ਨਿਸ਼ਾਨ ਅਪਾਰਾ। ਢੋਲ ਮਿਰਦੰਗ ਮਜੰਗ ਨਗਾਰਾ, ਤੁਰਹੀ ਨਾਦ ਨਫੀਰੀ ਬਾਜਹਿ। ਮੰਦਲ ਤੂਰ ਤੰਗ ਬਿਰਾਜਹਿ, ਮੁਰਲੀ ਝੰਝ ਭੇਰ ਰਨ ਭਾਰੀ। ਸੁਨਤ ਨਾਦ ਧੁਨ ਹਠ ਹਕਾਰੀ। ਜੁਗਨ ਦੈਤ ਅਧਿਕ ਹਰਖਾਨੇ, ਗੀਧ ਸਿਵਾ ਫਿਕਰ ਹੈ ਅਭਿਮਾਨੇ। ਭੂਤ ਪ੍ਰੇਤ ਨਾਚੇ ਅਰ ਗਾਵਹਿ, ਕਹੂੰ ਰੁਦਰ ਡਮਰੂ ਡਮਕਾਵਹਿ। ਅਚ ਅਚ ਰੁਦਰ ਡਾਕਨੀ ਡਹਿਕਹਿ, ਭਖ ਭਖ ਆਮਕ ਕਾਗ ਕਹੂੰ ਕਹਿਕਹਿ। ਜੰਬਕ ਗੀਤ ਮਾਸ ਲੈ ਜਾਹੀ, ਕਛ ਕਛ ਸ਼ਬਦ ਬਿਤਾਲ ਸੁਨਾਹੀ। ਝਮਕੈ ਕਹੂੰ ਅਸਨ ਕੀ ਧਾਰਾ, ਭਵਕਹਿ ਰੁੰਡ ਮੁੰਡ ਬਿਕਰਾਰਾ। ਧੁਕ ਧੁਕ ਪਰੇ ਧਰਨ ਪਟ ਭਾਰੇ, ਝੁਕ ਝੁਕ ਵੱਡੇ ਪਖਰੀਆ ਮਾਰੇ। ਠਿਲਾ ਠਿਲੀ ਬਰਛਨ ਸੋ ਮਾਚੀ, ਕਢਾ ਕਢੀ ਕਰਵਾਰ ਨ ਰਾਚੀ। ਘਟਾ ਘਟੀ ਕਹੂੰ ਭਈ ਕਟਾਰੀ, ਧਰਨ ਅਰਨ ਭੇਸ ਭਈ ਸਾਰੀ। ਕਾਢੇ ਦੈਂਤ ਦਾਂਦ ਕਹੂੰ ਫਿਰੈ, ਬਰ ਬਰ ਕਹੂੰ ਬਰੰਗਨ ਬਰੈ। ਭੀਖਨ ਭਏ ਨਾਦ ਕਹੂੰ ਭਾਰੇ, ਭੈਰਵਾਦਕ ਸ਼ਬ ਲਖਨ ਸਿਧਾਰੇ। ਦੋਹਰਾ। ਭਵਕ ਭਕਾਏ ਘਾਇਲ ਕਹੂੰ ਕਹਿਕੈ ਅਮਿਤ ਮਸਾਨ। ਬਿਕਟ ਸੁਭਟ ਝਟਪਟ ਕਟੇ ਤਨ ਬ੍ਰਿਨ ਬਹਿ ਕਿਰਪਾਨ। ਚੌਪਈ। ਭੈਰਵ ਕਹੂੰ ਅਧਿਕ ਭਵਕਾਰੈ, ਕਹੂੰ ਮਸਾਲ ਕਲਕਟੀ ਮਾਰੇ। ਭਾਂ ਭਾਂ ਬਜੇ ਭੇਰ ਕਹੂੰ ਭੀਖਨ, ਧਨ ਧਨ ਤਜੇ ਸੁਭਟ ਸਰ ਤੀਖਨ। ਢਿਲ ਚਾਬ ਚਾਬ ਕਰ ਓਸਟ ਬਹੀਆ ਧਾਵਹੀ, ਬਜਰ ਬਾਨ ਬਿਛੂਅਨ ਕੇ ਬ੍ਰਿਨਨ ਲਗਾਵਹੀ। ਟੂਕ ਟੂਕ ਹੋਇ ਗਿਰੇ ਨ ਮੂਰੈ ਨਾਇਕ ਮਾਨੈ ਹੋ ਤਨਕ ਤਨਕ ਲਾਗੈ ਮਸਨ ਕੀ ਧਾਰ ਤਨ ਮੋਰ। ਬਾਗ ਬਾਜਨ ਕੀ ਨੈਕ ਨ ਭਾਜਹੀ, ਖਰੇ ਖੇਤ ਕੇ ਮਾਝ ਸਿੰਘ ਜਿਉ ਗਾਜਹੀ। ਖੰਡ ਖੰਡ ਹੋਇ ਗਿਰੇ ਖੰਡ ਸਨ ਖੰਡ ਕਰ ਹੋ, ਖੰਡੇ ਖੜਗ ਕੀ ਧਾਰ ਪਗੈ ਭਵ ਸਿੰਧ ਤਰ। ਦੋਹਰਾ। ਭਕ ਭਕਾਏ ਘਾਇਲ ਕਹੂੰ ਰੁੰਡ ਮੁੰਡ ਬਿਕਰਾਰ, ਤਰਫ ਰਾਹ ਲਾਗੇ ਕਹੂੰ ਛਤਰੀ ਛਤਰਨ ਧਾਰ। ਚੌਪਈ। ਹਾਂਕ ਹਾਕ ਭਟ ਤੁਰੈ ਧਵਾਵਹਿ, ਗਹਿ ਗਹਿ ਅਸਨ ਅਰਨ ਬ੍ਰਿਨ ਲਾਵਹਿ। ਝਟਪਟ ਸੁਭਟ ਬਿਕਟ ਕਟ ਮਰੇ, ਚੁਣ ਚੁਣ ਐਨ ਪਛਰਾ ਬਰੇ। ਅੜਿਲ ਦੁਰਗਤ ਸਿੰਘ ਸੂਰ ਸਗਲ ਭਾਜਤ ਭਏ, ਨਿਰਭ ਜੂਝੇ ਰਨ ਮਾਹੇ ਸੰਦੇਸਾ ਅਸ ਦਏ। ਸੁਨ ਬਿਸਨਾਥ ਪ੍ਰਭਾ ਚਿਤ ਭੀਤਰ ਚੁਕ ਗਈ, ਹੋ ਸ੍ਰੀ ਉਡ ਗਿੰਦਰ ਪ੍ਰਭਾ ਜਰਬ ਕਹਿ ਉਦਤ ਭਈ। ਜੋ ਤਨ ਤਾਕੋ ਹੋਤੋ ਸੋ ਦਿਓ ਲੁਟਾਇ ਕੈ, चली जरन के हेत मिरदंग बजाय कै, प्रान नाथ जित गए तही मैं जाय हौं। हो जीयत न आवत धाम मरे ते पाय हौं। स्री बिसनाथ प्रभा जरबे ते डर गई, मर्यो नृपत सुन कान अधक पीड़त भई। तब लौ अरन बिदार गयो नृप आय कै, हो हेर सती की मीच रह्यो बिसमाय कै। जब उडगेंद्र प्रभा की सुध कानन परी, बिरह तिहारे बाल अगन मो जर मरी। ताप्या तबही तहाँ पहुँच्यो आय कै, हो तरल तुरंगन मांझ तुरंग धवाय कै। दोहरा। नृप आवत लौ मूरखन दीनी चिना जिराय, जीयत मरे पत की कछु सुध न लई बनाय। अड़िल। त्रिया को लै लै नाम नृपत पीड़त भयो, मुहि कारण एह बाल अगन महँ जिय दयो। बरत बाल को अब ही ऐंच निकार हौं, हो नातर जर जाही संग स्वर्ग सिधार हौं। चौपई। अब ही तुरंग अगन मैं डारो, जरत प्रिया को ऐंच निकारो। कै हमहूँ जाही चित जरहैं, सुरपुर दोउ पियानो करहैं। दोहरा। खड़ग काढ़ कर मैं लयो, बोहि न पकड़्यो कोय। कै काढ़ो एह कै जरै, करता करै सो होय। अड़िल। खड़ग काढ़ कर मांझ धवावत है भयो,